जोहार संगवारी हो, मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो अउ आप मन के दिवाली बुता अउ दिवाली शॉपिंग सब हो गिस होही। तो संगवारी हो, मोर तो काम चलते रहिथे, तो चलो मैं आज के आप मन ला काम दिखात हूँ। मैं तो वैसे नहा धो डले हूँ, लेकिन मोर लइका बेचारा अभी नहाए नहीं है, वैसने पड़े है। अब ये हर्षु के पापा हा, संगवारी हो, हर्षु के पापा ला जो दिवाली में जो ऑफिस में गिफ्ट मिलथे ना, उस तरह के गिफ्ट ओला मिल चुके हैं, तो खोलत हवे। तो चलो मैं खोलते हुए दिखात हूँ आप मन ला, गिफ्ट ला जो रैप है ओला खोलत हुए दिखात हूँ कि का है वो गिफ्ट में करके। तो चलो संगवारी हो, आगे देखथन। हर्षु, राधे राधे बोल दो सबको, राधे राधे बोल दो। इधर देख, राधे राधे। हाँ, क्या कर रहे हो? पापा का गिफ्ट खोल रहे हो? क्या है भाई पापा का गिफ्ट? तो संगवारी हो, देखो हर्षु के पापा ला ओकर ऑफिस में का गिफ्ट मिले है, दिखाओ जी थोड़ा से। तो देखो संगवारी हो, हर्षु के पापा ला ओकर ऑफिस में टिफिन गिफ्ट मिले हे। तो चलो मैं आप मन ला टिफिन ला नजदीक से दिखात हूँ कि कैसे है। पहले टीवी के आवाज ला कम करथन जी, एकदम टीवी, हर्षु ला ना कार्टून दिखाए बर ओकर पापा टीवी चालू कर देथे, तो टीवी ल बंदे कर देथन तेखर ले। चलो हर्षु, का गिफ्ट हरे पापा के? दिखा, दिखा, दिखाओ ना जी, का हरे तेला। ए दे संगवारी हो, अरे कितना छोटे से टिफिन है, लेकिन ओ दे, एमा त मोर पेट घलो नहीं भरी कहाथे हर्षु के पापा हा। संगवारी हो, बड़े बड़े सेठ मन हा गिफ्ट नाम मात्र के देथे कि दिवाली आए हे त स्टाफ मन ला गिफ्ट देना है, बस देना है करके। अरे दे हे थोकन बने असन ला देतिस, जेमा बने खाना आ सकतिस। ए देखो आपे मन हा, ए दे कितना छोटे से हे, एमा एक आदमी के पेट भरी, कतनी कन खाना आही एमा, आपे मन देखो कितना छोटे से। तो पसंद आइस जी आपके गिफ्ट आप मन ला? तो संगवारी हो, हर्षु के पापा ल तो ओला अपन गिफ्ट पसंद नहीं आइस हे। आप मन ला दिवाली में आप मन के सेठ मन ह का का गिफ्ट दिस हे अउ बोनस दिस हे कि नहीं दिस हे, तेला कमेंट करके मोला बताओ। अउ अब वो बेचारा गिफ्ट ल देखिस ना, अच्छा से पैक दिस त एकदम खुश हो गिस हे, का मस्त गिफ्ट है कहिके। तहान वो दे खोलिस त एकदम मुंह उतर के, नानकुटी गिफ्ट है, ओमा तो बने से खाना भी नहीं ले जा पाहूँ, ऐसे ही है। तो चलो संगवारी हो, अब का कर सकथन, अब गिफ्ट तो गिफ्ट होथे, दे दिस तो दे दिस, अब ओकर से लड़े बर थोड़े जाबो, है नहीं? तो चलो संगवारी हो, हर्षु बेचारा नहाए नहीं है, तो ओला जल्दी से नहाथन खोराथन, नाश्ता पानी खवाथन। तो चलो ठीक है, मोर साथ आगे मोर आज के देखे बर मोर वीडियो में बने रहू। अउ अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगी पूरा देखे के बाद, तो लाइक करू, शेयर करू अउ सब्सक्राइब करू संगवारी हो। तो चलो अब हर्षु के नहाना धोना करथन, मोर साथ वीडियो में बने रहू, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हर्षु बर गरम पानी चढ़ा दे हूँ, ये देखो ओखर नहाए बर गरम पानी कर दे हूँ। अभी होय नहीं है, थोड़ा देर में होही। तब तक मैं ओखर कपड़ा वपड़ा रेडी कर लेथों, निकाल लेथों। ये दे, आज मैं ये वाला कपड़ा पहनाहूँ। चलो बेटू, हन्नी हन्नी ओखर तेल पाउडर वाउडर मन ला निकाल के एक जगह रख लेथों, ताकि बार बार मोला उठे बर मत लगे करके। त संगवारी हो, हर्षु ल मेहा नहाए वहाए बर बैठ गे हवं। अउ आज के ओखर नहवाई ल थोकन अलवा जलवा कर देथों, काबर कि 2 दिन से ओला थोड़ा सर्दी भी रहिस हवे, तो ओला नई नहलात रहे हवं, तो आज थोड़ा ऐसने अलवा जलवा नहला देत हवं, अच्छे से नई नहलाऊं, नहीं तो ज्यादा में सर्दी वर्दी धर लिही। तो संगवारी हो, मोर बेटा हो गए एकदम तैयार। अब मैं एला जल्दी से सेरेलैक्स खिला देथों, ओकर बाद आप मन से मिलथों, ठीक है? संगवारी हो, मोर काम हो गए अब लगभग लगभग खत्म। हर्षु ल मैं नाश्ता वास्ता करवा डरे हूँ। अब ये दे कपड़ा ल धो के सुखाए लाए हवं, कपड़ा सुखा लूँ तहान फिर ओकर बाद मोर लगभग काम खत्म हो जाही। त अउ बताओ संगवारी हो, आप मन के देवारी बूता हो गे, शॉपिंग वॉपिंग सब? त मोला कमेंट करके बताहू। अउ ये दे मैं फटाफट अब कपड़ा ल सुखा के नीचे चले जाहूँ। संगवारी हो, मोर साड़ी ना ओ पार गिर गे। सुखात रहे हों ना, त ओमा मैं ईंटा नहीं रख पाए रहे हों, अउ ओ पार गिर गे। दिखाओ। अब कोई लइका ल भेज के मंगाहूँ, मैं जा नहीं सकंव, थोड़ा नहीं जांव एखर ओखर घर, त कोनो लइका ल भेज के मंगवाहूँ। तो संगवारी हो, जुम्मा जुम्मा मोर सब काम हो गे। हर्षु ल भी नहा डरे हूँ, खवा डरे हूँ, अउ मोर कपड़ा भी धोआ गे रे। छत में कपड़ा सुखोय ल लाए हूँ, ये देखो आधा ल सुखो डरे हूँ, आधा ल सुखो डरे हूँ, ये दे आधा सुखोय बर बाँचे हे। तहान ओखर बाद मैं लगभग वैसे फ्री हो जाहूँ। आज के धूप एकदम तेज हे संगवारी हो, एकदम आज के धूप ना एकदम से पूरा ना एकदम आँखी कान चौंधिया जाथे, ततने धूप हे। तो संगवारी हो, आज के थोड़ा छैया में हो जाथे। तो संगवारी हो, आज के मोर ये छोटे से व्लॉग आप मन ला कैसे लगिस? अगर मोर आज के घरेलू रूटीन के व्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक करहू, शेयर करहू और सब्सक्राइब करहू संगवारी हो। बहुत मेहनत से वीडियो बनथे। बनाए हों तब जाने हों, पहली सिर्फ देखत रहे हों ना तब नहीं जानत रहे हों, लेकिन बनाए हों तब जाने हों कि कितना मेहनत लगथे वीडियो में। तो अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगत होही तो लाइक करहू, शेयर करहू और सब्सक्राइब करहू संगवारी हो। और हाँ, अउ एक बात मैं आप मन ला कहना चाहत रहे हूँ कि जैसे मैं अपन मोर जो वीडियो के टाइमिंग है ना, वो एकदम छोटे रहिथे, 5 मिनट, 6 मिनट, 7 मिनट के ही वीडियो मैं बनात हूँ, ज़्यादा लंबा नहीं बनाऊँ। काबर लेकिन अगर आप मन ला मोर वीडियो में इंटरेस्ट आत होही और अगर आप मन चाहत हो कि मैं अउ थोड़ा से ज़्यादा लंबा वीडियो बनाऊँ, जैसे कि बाकी सब बनाथे 10 मिनट, 8 मिनट, 12 मिनट के, तो अगर आप मन भी मतलब चाहत हो मोर वीडियो ल देखे में इंटरेस्टेड हो और चाहत हो कि मैं थोड़ा अउ लंबा वीडियो बनाऊँ करके, तो आप मन मोला कमेंट करके बताहू, तो मैं थोड़ा से अउ लंबा वीडियो बनाहूँ अपन। लेकिन अभी मैं फिलहाल थोड़ा छोटे ही वीडियो बनात हूँ, 5-6 मिनट के ही। तो संगवारी हो, अगर मोर आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और सब्सक्राइब के बगल में जो घंटी के चिन्ह दे रहिथे ओमा मतलब वो घंटी ला दबा के ऑल में सेट कर दू, ताकि आने वाला मोर हर वीडियो की नोटिफिकेशन आप मन ला मिल जाए और आप मन वीडियो के मजा ले सको। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही तो कमेंट करके बताहू। और यार दादा फिर धूप में निकल गए, तो आज के लिए राधे राधे।